मैया की जय। तो माला जाप करत रहे शिव जी, अउ गीन त ब्रह्म ऋषि मन प्रणाम करिन गा, हर हर महादेव। शिव जी हाथ टांग दे, खुश रहो, आनंद रहो। तो लइका ल कथे, सुत जा रे उकर, हाथ ल टांगे हे तिकर सुत। वो लइका ल सुता दिन, अपन मन बगल हो गे, अउ शिव जी आशीर्वाद देथे, सुखी भवा, आनंद रहो, चिरंजीव हो कहात। आँखी ला त उघार, मुंदेच रथस। अरे कोन ला आशीर्वाद देथस, तेला देख ले महाराज। शिव जी बट आँखी ल उघार के देखथे, त चार ब्रह्म ऋषि बगल में खड़े हे, अउ लइका तरी म सुते हे। या, ये कोन हे जी? कथे लइका ए, जेला 5 साल बर दे हे बाम्हन ला। कइसे? अउ 1 महीना बाँचे, 1 महीना बाद मरही, अउ ते कहे अस एला चिरंजीव हो कहिके। अभी आशीर्वाद दे हो महाराज। त ए लइका ल ते राख, अउ ए लइका मरही त मर्डर केस में ते फंसबे कहि दिन। हे नी? साधु मन कथे, "चलो जी," त तुमन एला कइसे इहाँ छोड़थो? ते फंसे तइसने हमन फंस गे रहेन प्रभु। हमन ला पाँव परी त हमन चिरंजीव हो कहि देन। ओकर ददा हमला फंसा दिस। कइसे? 5 साल बर शंकर जी मोर लइका ल दे हे, अउ ते चिरंजीव हो कहत हस, अउ मर जाही त मर्डर केस में फंसबे किहिस, त हमन कहाँ फंसबो? जेकर माल तेकर कहि तोर कर छोड़ दे। अब मारा तब बने, अउ बचा तब बने किहिस, इहिंचे रहे रबे रे, किहिन ओ टूरा ला। हे नी? वो लइका ल उहिंचे छोड़ दिन, अउ ब्रह्म ऋषि मन चल दिन, शिव जी कथे ले रहे रह, कइसे मारबे तेल महूँ देखथंव किहिस। शिव जी के रोज पूजा करत हे ओ लइका, बेल पान धोवा धोवा चौक, त्रिपुंड चंदन लगाए, अउ शिव जी के रोज 1 महीना ल पूजा करिस गा। कते में? सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, सावन में आराधना करत हे भोलेनाथ की। ता तोला गंगा जल चढ़ाहूं। बम भोला गा बम भोला। तोला गंगा जल चढ़ाहूं, बेलपतिया तोला चढ़ाहूं। तोला गंगा जल चढ़ाहूं, बेलपतिया तोला चढ़ाहूं। सुन ले, सुन ले। सुन ले, सुन ले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये बात हे, लइका रोज पूजा करे लग गे। अब 5 साल पुरिस ना, त यमराज पहुंचे लग गे उहां, ददा भैंसा में बइठ के चले आत। ता गा, हे नी? अरे भैंसा में बइठ के आवाना लागे भैया जी। भैंसा लागे भैया। भैंसा में चढ़ के आवाना लागे भैया। यमराज भैंसा में बइठे हे, यम हे हम कहात हे। अउ भैंसा में चढ़ के वो चले आत रहे गा। लइका देख डारिस कैलाश ले, "ये बबा, ये बबा," कथे, "काय रे?" "वाह, एक झन भैंसा में आवत हे गा।" कथे, "ले, ले, आन दे, आन दे।" लइका पाछू में खड़े हो गे शिव जी के। अब आइस यमराज त प्रणाम करे लगे, "प्रणाम देव।" कथे, "कहो यमराज, कइसे आए?" कथे, "लइका के समय पुर गे हे महाराज।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका के समय पुर गे हे, 5 साल हो गे हे। हे नी, अब आज एकर समय हे, एला लेगहूं मैं। कहे लगे, "नी जाय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नी जाय कि, वाह, मैं यमराज हंव महाराज, अब मोला ड्यूटी दे, जहां मैं जेला देखउल दे देथंव ना, त ओला लेगथंव मैं ह किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तो मोला कोनो देखे नहीं, अब जे मोला देख डारी त ओकर बबा नी बांचे, मरीच जथे हो। ता ये संकेत हे। सपना तोला आथे, 1-2 महीना, लद्दी म भैंसा बूड़े हे कहिके सपना आथस ना, वो 6 महीना में तोर बबा नी बांचत हे। संकेत, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये दोनों कान ला अइसे बंद कर ले, अउ कान के हृदय के धड़कन ह तोला सुनात हे ना, हाँ त ठीक हे, अउ नी सुनाइस नी, ये दोनों कान ला अइसे बंद कर। अउ धक धक तोला सुनात हे बंद करे के बावजूद, हे नी? हाँ, तब ठीक हे, अउ नी सुनाइस नी, त कोई तोर गारंटी नहीं, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ कोई कारणवश नी सुनात हे, बात अलग हे। कइसे? लेकिन ये संकेत हे। हाँ, गधा म बइठ के चले जात हंव कहिके सपनात हस ना, हाँ, समझ जा, समय आने वाला हे ददा तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये संकेत हरे सब। हाँ, मृत्यु देवता संकेत देथे, अरे तोर समय आ गे रे, अउ का का बने बने काम करबे, तोर अटके हे तेल कर डार। ज्यादा दिन नहीं हे समय तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही संकेत में संत महात्मा जान डारथे, अरे मोर समय आ गे, बुलावा आत। हम अपन मौत ला जानत रहिस या, जाने वाला बात थोरे, ये वेद पुराण के संकेत। अब वो संकेत ला समझ जथे, ते मन अच्छा कर्म करथे, हे नी? हाँ, अब मरना तो हे, तेकर ले अच्छा कर्म कर ले। संत महात्मा मन की बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता एक झन उसने लइका रहिस गा, अब्बड़ पढ़े रहिस वो। ओ पढ़े लिखे ओकरे करा आय आवेदन बनाए बर। सब झन गांव के मन, अउ ओकर मृत्यु के समय आ गे। अब मृत्यु के समय आइस त 12 बजे पहुंचिस गा यमराज। लइका बइठे रहय घर में, जवान लइका हे, देखिस यमराज ल त घबरा गे ओ। प्रणाम महाराज। कोन आव? यम हे हम किहिस। काबर आय हस? तोर जीव लेगे बर। त मैं मरहूं महाराज? कथे हव। त कतक समय बांचे हे मोर? कथे 5 मिनट बांचे हे बेटा। अब 5 मिनट में मर जाहूं? कथे हव। त एक काम कर, बइठव, अब आप आय हो त आप बर चाय बना देथंव किहिस। यमराज कथे, अरे, अतक मरइया मन घर जाथंव त मोला कुकुर नी पूछे, सब रोना दोहन भुला जथे। हैं? अब ये मोर बर मरइया चाय बनाहूं कहाथे, ले, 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 बना बेटा किहिस। त वो तो गैस के जमाना हे जी, सर्र के चालू करिस। हे नी, नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय पत्ती, थोरको उफनाय ल धरे उठा दे, हला दे, फेर मढ़ा दे। अइसे टोंटी वाला केटली, अइसे होटल में नी रथे गा, अइसे ढारबे त उच्च में आथे ओ चाह। होटल वाला ढारही त भई, अउ ते अइसे करबे त डहर चघ जाही। अपन अपन काम में सब माहिर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चाय डालिस दोनों झन बर, यमराज बर अउ अपन बर। मरहूं तो तेकर ले महूं पी लेथंव किहिस। अउ दू कप चाय ढारिस, अउ यमराज के कप में चार पांच ठन नींद के गोली ल डार दिस। वो तो पढ़े लिखे रहय। चार पांच ठन नींद के गोली, अउ नींद के गोली ल डार दिस, अउ लीजिए चाय किहिस गा। वो तो यमराज हे, सर्र के पीस नी, चघ गे माथा में। मृत्यु लोक के दवाई हे दादा, वो देवलोक में कहां के नींद के दवाई। सर्र के चघ गे। यमराज कथे, जोरदार चाय बनाय बेटा, अभी 3 मिनट बांचे हे रे, 2 मिनट आराम कर लेथंव किहिस। अउ झप ले आंखी ल मूंद दिस, आंखी ल मूंदिस त उही चला देखत रहय वो। हाँ, वो लइका पढ़े लिखे रहय, वो मृत्यु वाला डायरी निकाल डारिस ओ, जेमे मरने वाला मन के नाव रथे तेला, अउ निकाल डारिस, अउ ऊपर में ओकर नाव रहय फलाना राम, तेमे सफेदा पोत दिस ओ। अपन नाम के हे में, हे नी, सफेदा पोत दिस, अउ सब ले तरी में अपन नाव लिख दिस। 12 बजे मरना रहिस ते 12 बज के 1 मिनट कर दिस, जा, जगा ल घुचइस ते घुचइस, 1 मिनट समय घलो घुचा दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भई यमराज हे वो, 2 मिनट में आंख खुलिस ना, खुश हो गे यमराज, बेटा, मैं कोई जगह जाथंव त अइसने मोर सत्कार नी करे, ते मोला चाय पिया दे रे, मरइया, अउ 2 मिनट मोला आराम करवा दे। हाँ, त बेटा मैं तोर प्रसन्न हंव भक्ति से, मोर सेवा करे, मोला 2 मिनट आराम करवा दे, हे नी। त ऊपर में तोर नाम हे बेटा लिस्ट में, हे नी? अउ ऊपर डहर ले पढ़हूं त ते मर जबे तेकर ले, अब लिस्ट ल तरी डहर ले पढ़हूं किहिस। तरी डहर ले पढ़हूं। वो टूरा अकबका गे, ऊपर डहर ले पढ़ कथे, त ऊपर में तोर नाम हे जी। अब मोला चाहा पियाय हे, इकर सेती मैं दया करत हंव, अब तरी डहर ले पढ़हूं लिस्ट ल किहिस नी। वो टूरा कथे, हाँ बबा, कइसे? ऊपर में मोर नाव रहिस ते मैं सफेदा ल पोत दे हंव। अउ मोर नाव ला सब ले तरी में लिख दे हंव किहिस ना। यमराज कथे, बेटा, दू ठन नींद के गोली ल डार देबे, तहन मरे बर बांच जबे रे। ते सफेदा पोता, ते खुदे पोतई हो जाते, नी बांचस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मृत्यु सबले बड़े सत्य हे। मृत्यु जोकर करा गे, त ओला जाना पड़ही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।